ཆོས་གྲོགས་ཡོངས་ལ་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཞུ་གི་ཡོད། नमस्ते। आज हामी नुवाकोट जिल्लाको एउटा पाटी भन्ज्याङ एरियामा छौँ, जहाँ चन्द्रबहादुर तामाङ र आशा लामाको घरमा छौँ, जुन उहाँहरू यही घरमा बस्नुहुन्छ। उहाँको निवास चाहिँ यही हो। त्यसैले उहाँको राहतको स्वरूप हामीले दुई बोरा चामल, चिनी, चियापत्ती, लुगा कपडा, जुत्ता मोजादेखि लिएर उहाँको लागि आवश्यक सम्पूर्ण सामानहरूको लागि लिएर हामी यहाँसम्म आएका छौँ। जुन सहयोग चाहिँ हामीलाई भनौँ या उहाँहरूलाई भनौँ, अमेरिका न्युयोर्कबाट तेन्जिङ डोल्मा 50 डलर, क्यानाडाबाट तेन्जिङ वाङलोबाट 50 डलर, न्युयोर्कबाट कुन्छोक डोल्माबाट 50 डलर, क्यानाडाबाट तुन्जे साङ्मो फ्यामिलीबाट 50, क्यानाडाबाट टासी डोल्माबाट 50, न्युयोर्कबाट आमा टासी डोल्माबाट 25 डलर, अनि सेटलबाट तेन्जी केलसाङबाट 50 डलर, न्युयोर्कबाट जर्सी कुङ्गै ग्याल्टेन छोन्डोङ एन्ड आमा छुन्डु साङ्मो फ्यामिलीबाट 50 डलर, सेटलबाटै छिरिङ छोदेन फ्यामिलीबाट 50 डलर, न्युयोर्कबाट छिरिङ डोल्माबाट 50 डलर, न्युयोर्कबाटै साङ्गे लामो फ्यामिलीबाट 50 डलर गरी टोटल 525 डलर प्राप्त भएको छ। त्यसबाट नेपाली कन्भर्ट गर्दाखेरि 61,687 हुन गएको थियो। जुन रकम मध्ये हामीले हिजो डिसेम्बर 16मा काठमाडौँमा एउटा किडनी पीडितलाई 40,000 छुट्यायौँ र बाँकी रकम चाहिँ हामी 21,000 रुपियाँ बचेको थियो। त्यही रकम चाहिँ उहाँलाई आज दिन गइरहेका छौँ। त्यसमध्ये अब यी सामानहरू हामीले किनेर चाहिँ हाम्रो गाडी भाडा यताउति सबै छुट्याएर उहाँहरूको लागि यति रकम बचेको छ। त्यसैले आज यो सामानहरू चाहिँ उहाँहरूलाई दुवैजनालाई हस्तान्तरण गर्न गइरहेका छौँ र गरिसक्नु पनि भयो उहाँहरूले। ल, अब तपाईँहरूले धन्यवाद दिन सक्नुहुन्छ। नमस्कार, धन्यवाद। नमस्कार, धन्यवाद। मिन्नु पाङ्गोर आले। फेरि चन्द्रबहादुर अब लामाजीहरूले मलाई रासन दिनुभयो, भात दिनुभयो, सबैले धन्यवाद, नमस्कार। अब रासन खानु पाएन, अब खानु पनि छैन, यति सहयोग गर्नुभयो। अनि मलाई सहयोग गर्नुलाई सबैलाई नमस्कार। तपाईँले पनि दिनुहोस्, धन्यवाद दिनुहोस्। मेरो नाम आशा तामाङ हो। अब खान नपाएपछि भोकै बस्नु सक्दैन, अनि त्यही भएर नि तपाईँहरूले यो रासन पानी दिनुभयो। 201ལྷག་དེ་ཡང་དེ་ཁོ་རང་ཚོ་གི་འབྲེལ་ཡོད་ཡང་སྤོ་ལགས་རྨོ་ལགས་སྐྱོ་པོ་ཉམ་ཐག་ཞེ་པོ་ཡོད་ས་རེད། རེད་བ། འོ་དེ་སྤོ་ལགས་རྨོ་ལགས་ད་ཅིག་ལྟ་མཁན་མེད་པ་བྱས། ཨ་ནི་ཅིག་གནམ་གཤིས་གྲང་མོ་དེ་ལ་ཡང་དཀའ་ངལ་ཡོད་པ་བྱས། འོ་དེའི་ཆེད་དུ་ང་ཚོ་201དེ་ཨ་ནི་སྤོ་ལགས་རྨོ་ལགས་ལ་འགྲོ་སོང་བཏང་ཡ་དང་། ཨ་ནི་དེ་ནས་དངུལ་ཏོག་ཙམ་འདང་པ་ཡོད་པ་ཡིན་ན་ནི་སྤོ་ལགས་རྨོ་ལགས་ཇ་ཀེཊ་རེ་རེ་ཉོས་ནས་སྤྲད་རོགས་བྱེད་ཟེར་ནས་ཞུས་པ་ཡིན། དེ་ཡིན་ཙང་ད་ལྟ་བུ་མོ་ནད་པ་དེ་དང་སྤོ་ལགས་རྨོ་ལགས་གཉིས་ལ་བསྡོམས་ནས་ང་རང་ཚོ་བུ་མོ་དེ་ལ་40000དང་། ཨ་ནི་སྤོ་ལགས་རྨོ་ལགས་དེ་ལ་ཨ་ནི་ཟས་སོང་དང་། ད་དུག་ལོག་ཉོ་ཡ་གི་ཆེད་དུ་201དང་ལྷག་དེ་འདྲ་ཞིག་སྤྲད་པ་ཡིན། དེ་ཡིན་ཙང་དེ་ཞལ་འདེབས་གནང་མཁན་ཕལ་ཆེར་མི་11འདུག་དེ་ཡིན་ཙང་ད་11དེ་ས་གནས་ནིའུ་ཡོག་དང་ནིའུ་ཇེར་སི། དེ་ནས་སི་ཡ་ཊལ། ཁེ་ན་ཌ། འོ་དེ་འདྲ་ཞིག་ཐོག་ནས་རེད། ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ཨ་ནི་ཁོ་རང་ཚོ་ཚབ་བྱས་ནས་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཞུ་ཡ་ཡིན། ངས་འདི་བོད་སྐད་ཐོག་ནས་ཞུ་དགོས་ཡ་དེ་སྤྱི་ཡོངས་ཀྱི་ནེ་པ་ལི་སྐད་ཐོག་ནས་ཁོ་རང་ཚོ་གསུངས་བཞག་དེ་ཡང་བོད་པའི་སྐད་མ་མཁྱེན་མཁན་ཡོད་པ་ཡིན་ན། ཨ་ནི་འདི་བོད་སྐད་ཐོག་ནས་ཞུས་བཞག་པ་ཡིན་པ་ཡིན་ན་གཙང་མ་ཆགས་ཀྱི་རེད་བསམ་ནས་འདི་བརྙན་ཐུང་ཐུང་ཐུང་དུ་ཞུས་པ་ཡིན། ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་དེ་འདྲའི་དེ་དང་དེ་བཞིན་ནང་བཞིན་ང་རང་ཚོ་ད་རྒྱལ་བའི་བཀའ་དྲིན་རྗེས་དྲན་དང་། ཨ་ནི་ད་ཞི་བདེའི་གཟེངས་རྟགས་དགའ་ལྡན་ལྔ་མཆོད་དེ་འདྲའི་ཅིག་གི་དུས་སྐབས་འདི་ལ་དེ་འདྲའི་ཕྱག་རོགས་གནང་བ་དེ་ལ་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ། ཕལ་ཆེར་མི་11འདུག་དེ་ཡིན་ཙང་ད་11དེ་ས་གནས་ནིའུ་ཡོག་དང་ནིའུ་ཇེར་སི། དེ་ནས་སི་ཡ་ཊལ། ཁེ་ན་ཌ། འོ་དེ་འདྲ་ཞིག་ཐོག་ནས་རེད། ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ ཨ་ནི་ཁོ་རང་ཚོ་ཚབ་བྱས་ནས་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཞུ་ཡ་ཡིན། ངས་དེ་བོད་སྐད་ཐོག་ནས་ཞུ་དགོས་ཡ་དེ་སྤྱི་ཡོངས་ཀྱི་ནེ་པ་ལི་སྐད་ཐོག་ནས་ཁོ་རང་ཚོ་གསུངས་བཞག་དེ་ཡང་བོད་སྐད་མ་མཁྱེན་མཁན་ཡོད་པ་ཡིན་ན། ཨ་ནི་འདི་བོད་སྐད་ཐོག་ནས་ཞུས་བཞག་པ་ཡིན་པ་ཡིན་ན་གཙང་མ་ཆགས་ཀྱི་རེད་བསམ་ནས་འདི་བརྙན་ཐུང་ཐུང་ཐུང་དེ་ཞུས་པ་ཡིན། ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་དེ་འདྲའི་དེ་དང་དེ་བཞིན་ནང་བཞིན་ང་རང་ཚོ་ད་རྒྱལ་བའི་བཀའ་དྲིན་རྗེས་དྲན་དང་ཨ་ནི་ད་ཞི་བདེའི་གཟེངས་རྟགས་དགའ་ལྡན་ལྔ་མཆོད་དེ་འདྲའི་ཅིག་གི་དུས་སྐབས་འདི་ལ་དེ་འདྲའི་ཕྱག་རོགས་གནང་བ་དེ་ལ་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ།